बाबा सुल्तान वारन शादी जो सॾु मोकिलियो आहे छा? हा पुट, सब दुश्मनी विसारे सॾु ॾेई विया। हाणे जेका तुंहिंजी मर्ज़ी, चई त सॾु भरे अचां। का बि ज़रूरत न आहे बाबा। कहिड़ियूं वरी सुल्तान वारन असां सां चङायूं कयूं आहिनि जो उन्हनि जो सॾु भरियो। वरियाम हेठि हू थिया आहिनि, असां न। जेकॾहिं असां सुल्तान वारनि जो सॾु भरियो बि त माण्हू सुल्तान वारनि ते खिलंदा ऐं सभु को ईअं ई चवंदो कल कलो को ॾींहुं आहे वरियाम सदोरी जे पोयां हुयो, उनखे बि सॾु ते घुरायो। ऐं इहो बि चवंदा त कल सुल्तान वारा हिनखे मारण जे पोयां हुया ऐं अॼु वरी विच में विहारे वेठा अथसि। मासादी सुल्तान वारा नांग अथई नांग, कंहिं वक़्तु बि ॾंग हणी सघनि था। मां त इन करे थो चवां त जेतिरो उन्हनि खां पासे रहूं ओतिरो सुठो आहे। पुट तूं त सदोरी जो दिलि म्यासरो कई वेठो आहे न। ऐं असां बि इहो था चाहियूं त सुल्तान वारनि सां असांजो रवैयो दुरुस्त हुजे। सुभाणे जेकॾहिं गोराम सदोरी खे तलाक ॾे त असांजी अहिड़ी त वाट ठहियल हुजे न पुट जो सदोरी जो साम्हूं घुरी वठूं। हा ॻाल्हि त लखनि जी कई अथई। पुट मां उन करे त चवां थो त मूंखे तूं इजाज़त ॾे त मां सुल्तान वारनि जो सॾु भरे अचां। मासाद शेरल तुंहिंजी छा सलाह आहे? मां बि इहो ई चवंदुसि त सदोरी जे करे ई तोखे सुल्तान वारनि जे हेठां ई करणी पवंदी वरियाम। शेरल पोइ भला निकाह ते असां ॿई हलूं छा? असांजे हलण सां मथां उन्हनि जे दिलि में नफ़रत वेही वञे, इन जे करे चवां थो त चाचा खे छॾ त वञे। त पोइ ठीकु आहे बाबा, निकाह त तूं थी अच, बाक़ी काज ते असां ॿई वेंदासीं। अॼु गुलू जी दादली सां शादी थी ऐं हू दादलीअ सां नाऊं लहंदो। मुंहिंजा भाउ छो तो पंहिंजी दिलि ॾुखाई? जेका बेवफा निकिती उनखे यादि करणु फज़ूल आहे। पुट छोरी त वई पर असांजी बि तबाही करे वई, घर में को रुपयो न छॾियईं। जेके बि पैसा पया उहे बि वया, ज़मीन जा 2-3 जरेबा उहे बि वया। हाणे गुज़र सफ़र छा ते कयूं? बाबा ॻाल्हि पैसनि जी न आहे, ॻाल्हि आहे इज़त जी। अॼु जे दौर में पुट इज़त बि त पैसनि सां थी मिले न। ईअं न आहे बाबा। जे ईअं न आहे त पोइ शहर में केतिरा फ़क़ीर वतन था पिनंदा, उन्हनि जी कोई इज़त नथो करे। बाबा तूं अजायो हिन बहस खे छॾ। जेका शइ हथनि मां निकिरी वई सा वापसि अचणी न आहे त उन ते बहस करण में कहिड़ो फ़ाइदो? इन तबाहीअ ते इन जे करे पियो ॻाल्हायां त ॿीहर तव्हां अहिड़ी ग़लती न कयो। बाबा इन में ग़लती का बि न हुई, पर मूं पंहिंजे दिलि में कुझु ख़्वाब सजाया हुया जेके अधूरा रहिजी विया। सम्झां थो त ख़ुशी मुंहिंजे नसीब में ई न हुई। जेको ज़ियान थियो नुक़सान थियो उनखे विसार बाबा। असां हर शइ विसारे नए सिर ठाहिण जी कोशिश कंदासीं बाबा। हिन दौर में ठाहिण पुट ॾाढो ॾुखियो आहे। इहे 2-3 जरेब वॾड़नि जा हुया जेके मां बचाए रखिया हुया। बाबा हिन दौर में ठाहिण मुश्किल ज़रूर आहे पर नामुमकिन न आहे। तमामु जल्द मां तव्हांखे ठाहे ॾेखारींदुसि ऐं असां पंहिंजे पेरनि ते अची वेंदासीं। कोशिश कंदासीं मुंहिंजा भाउ, राति ॾींहुं महिनत कंदासीं। जेतिरी ज़मीन खपाई आहे न ओतिरी वापसि कोन वठी सघंदासीं। दादन तूं हिम्मत न हार, मालिक भलाई कंदो। तमामु जल्द असां साॻी पोज़ीशन में अची वेंदासीं। बानो बेगम मूंखे इहो त ॿुधाए तो सोचो छा आहे? पंहिंजे घर वेंदी या बाक़ी ज़िंदगी हिते ई गुज़ारींदी? माई जादो मूं कुझु बि न आहे सोचो, मूं क़िस्मत ते छॾे ॾिनो आहे। बाक़ी दाणो पाणी जिते लिखियल हूंदो उते मिलंदो। बानो बेगम मूंखे इहो ॿुधाए, घर छॾण में तुंहिंजी पंहिंजी ग़लती आहे या इन ज़ुलेखा तुंहिंजे पोयां बाहि ॿारे छॾी? अॼुकल्ह केर बि पंहिंजी ग़लती न आहे मञंदो, पर इहो सच आहे त घर मूं पाण छॾियो आहे। जॾहिं तूं पंहिंजी ग़लती मञी बि थी पोइ वापसि छो नथी वञी? मां त चवां थी वञ पंहिंजे घर ऐं वञी ज़ुलेखा ऐं अकबर खां पंहिंजी ग़लती जी माफ़ी घुर। हाणे वापसि वञण जो वक़्तु गुज़री चुको आहे जादू। इन जो मक़सदु तूं बाक़ी ज़िंदगी हिते ई गुज़ारींदी। थी बि सघे थो त पोइ पंहिंजो हिसो अकबर खान खां वठ न। जेकॾहिं नथो ॾे न पोइ जाड़े खे अॻियां कर। ॾिस पाणे जाड़ो कीअं छिके थो वठेसि, पाणे कोर्ट में छिकराईंदुसि। मां मिल्कियत ख़ातिर पंहिंजे मुड़ुस खे वञी कोर्ट में बीहारियां? न जादू इहो मूंखां न थींदो। हाणे इहे तूं न कंदीअ पोइ त थी सॼी ज़िंदगी बुख पई मरंदी। बाक़ी ज़िंदगी रही किथे आहे जादू? 3 हिसा त गुज़री विया आहिनि, बाक़ी हिकिड़ो हिसो गुज़री वेंदो। न ॼाण त
साह जो बुढ़ो कॾहिं तो परवास करे, बाक़ी ये 4 ॾींहं ॾुखिया सुखिया गुज़री वेंदा। पूछो मिल्कियत ख़ातिर मां माण्हू खिलायां। बाबा भला निकाह जा हाल वाली कोन थो जी, असुल चुप कयो बीठो हां। पुट सुठो थियो तिन छोरीअ सां तुंहिंजी शादी न थी। ऐं इहो निज़ाम आहे न वॾी खिठा। अहिड़ो तमाशो करे बीह रहियो पुट जो सुल्तान वारनि जा मुंह ई कारा थी विया। कहिड़ो गंदगी चाचा? पुट निकाह खां अॻु में सुल्तान वारनि खां वॾा दस्तावेज़ लिखाया अथई ऐं इहो बि लिखायो अथई त को बि मुंहिंजी छोकिरीअ मथां आङुर बि न खणंदो ऐं जेकॾहिं कंहिं बि मार कुट कई त पोइ मुंहिंजी छोकिरी आज़ाद हूंदी ऐं चए पियो त इन सूरत में छोकिरी तलाक वठंदी ऐं सुल्तान वारनि खे 1 करोड़ हक़ मोहर ॾियणो पवंदो। बाबा निज़ाम खणी पूरी लिखत वरती आहे, पर तव्हां छा था सम्झो त सुल्तान वारा अमल कंदा या वरी निज़ाम एॾो मोतबर आहे जो जेका बि लिखत कराई थी सभु ॾंड ॾो सुल्तान वारनि खां भराए वठंदो। इहा ॻाल्हि न कर पुट, इहा ॻाल्हि न कर। इहो निज़ाम बि वॾो क़ुरानी आहे, वॾो क़ुरानी आहे। ऐं ॿी हिकिड़ी ॻाल्हि ॿुध, ज़मानत तौर रईस खे विच में आंदो अथई ऐं जेकॾहिं निज़ाम जे शर्तनि ते इहे पूरा न लथा न त इहो निज़ाम भलो साईं खणी रईस पर वेही रहंदो ऐं पोइ रईस सुल्तान वारनि जी ॻिचीअ में हथ विझंदो। पोइ इहे सुल्तान वारा रईस खे छा करे सघंदा? इहा ॻाल्हि तुंहिंजी चाचा सही आहे। पोइ हिन माण्हूअ खां केर बि ॾाढो कोन्हे। मसा जेकॾहिं इहो निज़ाम एॾो वॾो क़ुरानी आहे न त पोइ सुल्तान वारनि खे रत वारींदो रत। पोइ सुल्तान वारा पंहिंजी पूरी ज़मीन खपाए निज़ाम खे ॾंड ॾो भरे ॾींदा। पुट मूंखे इहो वहम थी पियो आहे इहा छोकिरी तलाक न हुजे, किथे ॿिए हंधा तलाक वठी अॼु सुल्तान वारनि जी ॻिचीअ में पिया। हाणे सुल्तान वारनि जी तबाही कंदा। मलुक मलुक मुर्गो मुर्गो। अरे चिब मुर्गो छाजो कबूतर चो कबूतर। आ पुट आओ आओ आओ। अरे राहिब हिन मां हथ कढ न त कंदो सॼे ॻोठ में पुछड़ो। मां बेवकूफ़ न आहियां, तव्हां जहिड़े बेवकूफ़नि जी तलाश में ॿुध छा सरकार तोखे ठीको ॾिनो आहे असां जहिड़े बेवकूफ़नि खे ॻोल्हण जे लाइ? ठहियो मूंखे त ठीको मिलियो आहे न, तॾहिं त वतां तो घिटिन में रुलंदो। अरे अॼुकल्ह न माण्हुनि जे हरू भरू घिटी में घुमण ते बि पाबंदी अथव, छो जे तब्दीली आई आहे तब्दीली। तव्हांखे ख़बर न आहे छा त तव्हां ईअं बेकार वचंदो लूसीदा घिटिन में त मुल्क तरक़ी कीअं कंदो? ॿुध तो भला तरक़ी जो ठीको खयो आहे छा? हा ठीको खयो आहे। तूं छो थो चिड़े? अदा बोगा मुझे मतलब इन गंठ में छा थई? अरे तो जहिड़ो बेवकूफ़ 2.5 रुपए जे तेरे संबोसे जेतिरो कद्दूस उन्ही खे बि हिन में ॿधी काबू कयो ऐं ॿिए जी तलाश आहे। तूं चिब वरी मथो बेवकूफ़ मिली वियो, मुंहिंजी तलाश ख़तम। छा वरी छा? तो जहिड़ो बेवकूफ़ अॻ में हिन गंढ में ॿधल आहे, वरी तोखे बि ॿ बेवकूफ़ थी वेंदा। जॾहिं न मां तव्हां ॿिन्ही बेवकूफ़नि खे बेवकूफ़नि वारी जेल में हली जमा कराईंदुसि त मूंखे 2 लख मिलंदा। 2 लख। हा 2 लख। हाणे ॻाल्हि ॿुध, जेन अगरि तूं मूंखे हे बेवकूफ़ फासाए हिन गड्ढे में ॿधरायो त 2 लख मिलंदा। उन में तुंहिंजो हिस्सो अधु, माना लख तुंहिंजो लख मुंहिंजो। आधा दिखा पोइ कर या गंढ हेठला इन मलुक खे ॿधूं था। पेर ठाहियां न त हिन भागा काथे गंढ में ॿधी छॾे। अरे मलुक ॾिस बाबा फजियो। अरे त वञ पकड़ेसि न, लख न खपे छा? हा पकड़िया थो। पढ़ाई तुंहिंजी कीअं पई हले बाबा? तमाम सुठी बाबा साईं। सुबह जो स्कूल, शाम जो ट्यूशन, खेलण जो वक्त ही न तो मिले। तमाम सुठो बाबा, तमाम सुठो। बाबा खेलण लाइ त समूरी जिंदगी पई आहे, पर ही वक्त तुंहिंजो पढ़ण जो आहे। मुंहिंजा पुट तू शौक़ करे पढ़, तू पहिरियों नंबर आई न त तुंहिंजो पीउ तोखे इनाम ॾींदो। अम्मा बाबा कहिड़ो इनाम ॾींदो? बाबा जेका बि शइ घुरंदे न इनाम में उहा तोखे मिली वेंदी। हाँ बाबा, भले केतिरे जी बि हुजे। मुंहिंजो वाइदो आहे
वाइदो आहे बाबा केतिरी बि क़ीमत जी छो न हुजे पर तोखे उहा मिली वेंदी। पोइ मां हिन चकर पहिरियों नंबर ज़रूर खणंदुसि। पुट मूंखे तो मथां पूरो भरोसो आहे त हिन साल तूं क्लास में पहिरियों नंबर खणंदे। इंशाल्लाह मुंहिंजो पुटु नंबर खणंदो। हुन निभागे असांजे मथां शर्त रखी असांखे लोह करे छॾियो। हाणे त तूं छोरी जे मथां हथ ई नथो खणी सघीं। अदा खणी जे शर्त न बि रखी आहे त पोइ बि मां दादरी जे मथां हथ न खणा छो जो मां दादरी सां मोहबत थो कयां। गोदा गुलू तू भले दादुली सां मोहबत कर ऐं उहो तोसां मोहबत करे पर नारो पी आहे न पोड़ो ड्रम तुंहिंजी मोहबत में अहिड़ो जो ज़हर विझंदो जो वञी त्या केरु। अदा इहो त ॿुधाए चाचा निज़ाम भला पंहिंजी धीअ जो घर छो फिटाईंदो? जेकॾहिं तलाक थी त मां वरी उनखे कहिड़ा नोट छोड़े ॾींदुसि। अदा तव्हां अजायो था परेशान थियो सफ़ा अहिड़ो बि त कोन्हे। अदा गुलू इहा निज़ाम जी लाटरी अथई लाटरी। जेकॾहिं तव्हां तलाक मिलंदसि न त असांखे करोड़ रुपयो भरे ॾियणो पवंदो ऐं जेकॾहिं असां करोड़ रुपयो गॾु कंदासीं न सभु ज़मीनूं खपायूं त बि पूरी कान पवंदी। अथा अहिड़ी का बि ॻाल्हि कोन थींदी। तव्हांखे अजायो वहो मन विकोड़ियो मां दादरी खे अहिड़ो त प्यार ॾींदुसि हू पंहिंजे पीउ खे विसारे वेही रहंदी। हो त वॾो कुरानी आहे भलो साईं खणी अचे झोली में विझंदव पोइ छा कंदव तव्हां? हुन दिल पर जा ई तॾा वेड़ाए छॾिया हुननि जो अल्लाह तला बुहारे खणी आयो आहे। हाणे उहो राति ॾींहं पंहिंजो मुंहुं मथो पिटींदा रहंदा। रब पनाह ॾे अहिड़े माण्हू खां। जेकॾहिं अदा गुलू जो शौक़ु न हुजे न त असां इहो संग ई न घुरूं हा। निभागे ॻाल्हियुनि में अहिड़ा शर्त रखिया जो सभु उनजे फ़ाइदे में। मूं त सोचियो त छोकिरी बि वई त पैसा बि। अदा जेकॾहिं पहिरियां पैसा न मिलनि हा न त खेर हो पर हाणे जेको असांजो सत्यानाश इहो निभागो कंदो न पूरो ॻोठ ॾिसंदो। जेकॾहिं इहो कमु तो कयो न त सिज ओलह खां उभरंदो। गोराम कुझु सोची जा न? मूं सोचियो आहे पर जेकॾहिं पकड़िजी पियासीं सभिनी जा बच्चा ॿेर ते थी वेंदा। गोराम असां कमु अहिड़ो कंदासीं जीअं असां ज़ाहिर ई न थियूं। अकबर खान जो पूरो शक असां ते वेंदो। हर तरफ़ खां असांखे सोचणो पवंदो। अकबर खान जे पुट खे असांखे अगवा करणो आहे। चाचे नवाब जो इरादो इहो आहे असां लाकब में उबता चंगिया पिया हुजूं। मां मञा थो त असांखे नुक़सान जो अंदेशो रखणो पवंदो। कमु बि बिल्कुलु चालाकीअ सां करणो पवंदो जीअं अकबर खान जे मलाइकनि खे बि ख़बर न पए त इहो कमु असां कयो आहे। भई तव्हां कन खोले ॻाल्हि ॿुधो का अक जी माकी न आहे कि बसि ईअं लाहे हलिया वेंदासीं। अकबर खान जो पुटु आहे का मज़ाक जी ॻाल्हि न आहे। जॾहिं न अकबर खान जो पुटु अगवा थियो चइनी तरफ़नि खां बाहि बची वेंदी सुकनि सां गॾु सावा बि सड़ी वेंदा कुझु बि थिए पर अकबर खान गोॾा खोड़े असांजे मथां चढ़ी वेंदो। जेसीं ताईं हुनखे लाकब कराए सचूं न हणाईंदो न तेसि ताईं उहो सुख सां वेहंदो ई कोन। इहो बि त सोचो न ख़ुदा न ख़ासा जेकॾहिं तव्हां पकड़िजी पओ मार बर्दाश्त करे सघंदव। ईअं न थिए जो असांजे मथां छाइजी ॾेई वेही रहो असांखे ई पाण सां गॾु फासायो। ऐं जेकॾहिं ईअं थियो न त पोइ अकबर खान असां ते अहिड़ा केस हणाईंदो सॼी ज़िंदगी असां जेल में चकियूं पीसींदासीं। इहो चाचो नवाब कॾहिं बि कोन मिलंदो। गुराम चाचो नवाब छा सम्झंदो असां इगड़ी जा गुॾा आहियूं। इहो कमु असां कॾहिं बि न थींदो। चाचो मुअण वारी बूटी ई न आहे। जेसि ताईं झेड़ो या फसीर न कंदो आहे न तेसि ताईं हुनखे मज़ो ई न ईंदो आहे। रम सिर्फ़ 2 ॾींहंनि जी मोहलत ॾियो असां पाण ई उते पहुची वेंदासीं। 2 ॾींहं त छा पर 2 कलाक बि मोहलत कोन ॾींदो साईं। भाॼाई तूं तयार थी त हलूं। भाॼाई मां को बि बहानो कोन ॿुधंदुसि। जल्दी पंहिंजा लटा कपिड़ा खण त हलूं। अजीब तव्हांजी ॾाढी मुड़सी आहे जो 2 ॾींहं बिल्कुलु मोहलत नथा ॾियो। ॿुधो ॻाल्हि ॿुध भाॼाई ईअं तव्हां 2 टे ॾींहं हिते रहियो नवां सवां थियो हिन खां वधीक तव्हांखे छा घुर्जे? तव्हांखे तकड़ छो लॻी आहे? अधी का धारे जे घर में रही पई आहे हिते पंहिंजे भाउ जे घर रहियल आहे। तव्हां भाउ बारे त हींअर हले हले। मां मञा थो त धारनि जे दर ते नाहे रहियल पर हिते को कमकार हुजे त रहे न। कॾहिं को बि कमकार न आहे पोइ छो रही पई आहे हिते? तुंहिंजी जॾहिं बि दिलि कढे न त अची असांजे घर भाॼाई सां मिली वञजां। बाक़ी असां भाॼाई खे दिलि कॾहिं बि कोन ॾींदासीं। अदा मां तोखे या तॾहिं ॿुधां तूं फ़िलहाल हितां हले वञ। दादी न मां तो कोन छॾींदुसि। तूं केरु थींदो आहे हिन छॾण वारो? हाँ ये मुझे भेड़ आ तू जबरदस्ती न रोके सकी। मतलब तो तू रोकी दे मुखे तब रोके ॾेखार। हाँ हाँ रोकी दुस। अदा मां तोखे या तॾहिं ॿुधां तूं फ़िलहाल हितां हले वञ। ठीकु आहे अदी मूं बस कई। भाॼाई हाणे जल्दी कर
लटा कपड़ा बद त हलूं। अदा वॾा अधे गुलू जो निकाह थी वियो, हाणे मुंहिंजे बारे में तो कुछ सोचो ना। तुंहिंजो छा सोचूं मुंहिंजा भाउ? अदा वॾा दिलबर सां हली मिलो, हुन भले साईं ते हथ रखियो आहे। कूड़ो आहे इहो। नादा न, कूड़ो न आहे। जेकॾहिं अहिड़ी ॻाल्हि हुजे हा न त दादुली जी चूंड ते फिरी वञे हा, पर बग़ैर पुछण जे हुन फैसलो क़बूल कयो। अदा जेकॾहिं सचो हुजे हा न त भाॼाई राणी खे असांजे हवाले करे वञे हा। दिलबर इहा अटकल कई, पर इहा अटकल हुनजी गिचीअ में पई। अदा गुलू, दिलबर खे पूरी पक हुई त दादुली हुनखे पसंदि थी करे। ओचितो दादुली जो मटियल फैसलो ॾिसी दिलबर जे मथां छिप किरी पई ऐं उन वक़्तु बेचारे दिलबर जूं वायूं बताल थी वियूं। अदा मूंखे त ईअं थो लॻे त दिलबर वीचारो अञा ताईं होश में ई न आयो। दिलबर खे तूं ई सुञातो आहे, आशिक त तूं बि आहीं। तूं ॼाण ऐं उहो आशिक ॼाणे, असांजो कुझु न वञे। सिर्फ हिकु चक्कर तव्हां मूंसां गॾिजी हलो। ऐं हा दा, उन खां पोइ जेकॾहिं को बि बहानो कई त हिन दिलबर सां मुंहुं मां ॾींदुसि। मां हिन चक्कर वञी दिलबर सां तूं पाण वञी मिल। जेकॾहिं बहानो करे थो पोइ तव्हां न हलजो, मां वञी अकेलो दिलबर सां मिलंदुसि। या त तुंहिंजी मस्तानी खे वठी ईंदुसि, या त दिलबर खे चीरे फाड़े उते ई दफन कंदुसि। वॾा वॾा, जॾहिं न इश्क लॻंदो आहे त माण्हू पंहिंजा होश विञाए वेंदो आहे। तव्हां कॾहिं इश्क नाहे कयो, तॾहिं तव्हांखे आशिकनि जे एहसास जी का बि ख़बर न आहे। शाम तू बुकीअ ते हलंदी है? छो तूं हलंदी है छा? मां जेकॾहिं न वियसि न त सुभाणे मरियम मयारू ॾींदी। घर में सभिनीनि जो हलण लाज़मी त न आहे, तूं हिते हुज न, बाक़ी मां वञी सॾु भरे ईंदसि। वॾी घर जी मां आहियां या तूं? अॼुकल्ह कहिड़ी वॾड़ियूं विहां ते थियूं वञनि। तूं भला मूंसां एॾो सड़ी छो थी? जे मां हलंदसि त तोते कहिड़ो बार आहे? तोसां साड़ न आहे, घर खे तालो हणी हलंदासीं त ठहंदासीं। अरे घर के तालो हण जी केड़ी जरूरत है? कुछ देर ला त हलऊं था। ठीक आ, पो तू वने, तू ते वनी सेरा चो, मां हिते आया। मां त सदोरी के डिंगो समझंदी हुयस, पर वो तो का 1000 दफा भली है। तू छा थी समझी? तू सदोरी जी तारीफ कंदी मां सड़ंदस? न न, तो वडी नेक तबियत औरत आहे। तो में त सार जो असल मादो ही ना है। इन में तो को शक ही ना है। बुधी न पई मही इने गाल करण सा। तू अच्छे मथे में एड़ो वेही करे गलाई थी, डो वरी मुखे थी चई। मां हिया मां हुआ घट थिया जो तू भी नालो नथी वठी। तौबा ए अल्लाह मुझे तौबा। तो सा गालाण जो मतलब यो आ त पंजी गिची पटाणी आ। माही ता काॾे वेंदसि? मां त हिते ई हूंदसि। मां वञी ॿियो को दरताड़ सॼी ज़िंदगी असांजे घर में कम कंदी जा। जॾहिं साईं जवाब ॾिनो न, पोइ मां हितां निकिरी वेंदसि। जॾहिं मां तोखे जवाब ॾियां थी त पोइ साईं खां पुछण जी कहिड़ी ज़रूरत आहे? हिते मूंखे घर जे कम जे लाइ साईं बिहारियो आहे, तो न। जॾहिं साईं जवाब ॾींदो न, पोइ मां हितां निकिरी वेंदसि। आई हाँ तो थियो चाहे सॼो ॾींहुं ख़्यालन में गुम लगी पई आई। ही अञा तो माई बोहारी कान ॾिनी आहे। शाबस तई अञा थां मलणा अथई, कपड़ा धोइणा अथई, रधो पको करणो अथई। मूंखे ॾिस सॼो पाड़ो घुमी अची पहुती आहियां। बुख बि ॾाढी लॻी, आसरो त मानी पचाए वेठी हूंदी आहे, पर हिते त को मूंखे आसरो ई कोन्हे। सॼो कम थी वेंदो, तूं छो थी रड़ियूं करी? हथ हलाए जल्दी बोहारो ॾेई वठ, पोइ जल्दी वञी मानी पचाए। बुख लगी है तम। मां घर जो कम करे थी वठां,
मानी भला तू करे वठ ना माई ना मूंखे लाचार कोन पियो आहे। एडी गर्मी में सॼो पाड़ो घुमी आई आहियां, मुंहिंजो त गर्मी में साह वञे, हाणे वरी रधो पको बि आऊं कयां। न न मूं में आसरो न कजां, पाण कर मानी। आऊं जॾहिं हिन घर में न होस त पोइ तॾहिं मानी तोखे केर करे ॾींदो? ऐं तूं जे करे हिन घर में मानी पचे थी, न त असां किथे पचाईंदा हुआसीं। मिड़े हितां हुतां किथां वाट लाजी मिली पिनी सिनी पंहिंजे पेट जी पूरत कंदा हुआसीं। ऐं जे कॾहिं कॾहिं मानी कान मिलंदी हुई त जाड़ो पाख नटो वठी ईंदो हो, मिड़े ॿ टे मानियूं पचाए गॾिजी वेही खाईंदा हुआसीं। तोभा मई तोभा, केर बि कंहिंसां अहिड़ी दुश्मनी नथो करे जहिड़ी तो मूंसां कई आहे। तो कहिड़ी मूं तोसां दुश्मनी कई आहे? सच थी ॻाल्हायां त ज़हर थो लॻे। वाड़ी वाह।